जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, नवरात्रि आगे अउ नवरात्रि के आज पहला दिन हे अउ हर चौक चौराहा म हमन ला माता के ममतामयी रूप के दर्शन करे बर मिलही। संगवारी हो, दर्शन तो करबोच, लेकिन ओकर साथे साथ जगह जगह म हमन ला गरबा जैसे कार्यक्रम देखे बर मिलही अउ गरबा म हमन ला अश्लील गाना अउ फिल्मी गाना म लोगन मन ला नाचत देखे बर मिलही। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नो हरे गरबा। गरबा ह गुजरात के संस्कृति हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ म थोपे जावत हे अउ हमन थोपावत हन। आज हमन अपन लइका मन ल तको इही चीज ल सिखावत हन कि नवरात्रि आथे त गरबा ड्रेस पहिनना हे अउ गरबा नाचे बर जाना हे। एक समय अइसे रिहिस हे कि जब नवरात्रि आए त जस गीत अउ सुंदर सुंदर माता रानी के भक्ति भाव वाला गीत हमन ल सुने बर मिले, लेकिन अब अइसे होगे कि हमन ल गरबा देखे बर मिलथे। संगवारी हो, जब हमन अपन लइका मन ल अपन संस्कृति ल नइ सिखाबो, त ओमन सीखही कइसे? इही सब ल देखते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के खरहोरा के गरबा आयोजन के विरोध म तहसीलदार अउ थाना प्रभारी ल ज्ञापन सौंपे हावे अउ चेतावनी भी दे हावे कि अगर अश्लील गाना अउ फिल्मी गाना म अगर नाचत दिखे जही, त एकर ऊपर कार्रवाई करे जाए। अगर कार्रवाई नइ होही, त उग्र आंदोलन के चेतावनी दे हे। सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना नइ, संगवारी हो, अउ बहुत सारा संगठन हे, जेमन एकर विरोध करे हे, जेमन समझथे कि हमर संस्कृति का ए अउ हमर संस्कृति ला कइसे बचाबो। संगवारी हो, अगर आज हमन अपन बच्चा मन ला अपन संस्कृति नइ सिखाबो, त धीरे-धीरे हमर संस्कृति नंदा जही अउ बाद म हमी मन ह कहिबो कि हमर संस्कृति नंदा गे। हमन ला जागरूक होए लगही अउ अपन संस्कृति ला बचाए बर आघू आए लगही। हो, अश्लील गाना म डांस करना या फिल्मी गाना म डांस करना, ये भक्ति नो हरे, ये कहीं ना कहीं भक्ति के आड़ म अश्लीलता ला बढ़ावा दे के काम हे। आप मन के एमा का कहना हे, कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।